जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ बहुत ही जबरदस्त रेसिपी। त आज के स्वाद संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध स्वाद। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़ म आनी बानी के भाजी पाए जाथे, जेमे से एक ठन हे कांदा भाजी। त कांदा भाजी अउ बोइर हमर छत्तीसगढ़ में बहुत ही प्रचलित हे अउ प्रसिद्ध हे। आज मैं एकर साग आप मन के बीच में लेके आऊँ। मोर चैनल में पहली बार एकर वीडियो आप मन के बीच में मैं परोसत हूँ संगवारी हो। आशा करत हूँ कि आप मन ला पसंद जरूर से आही। जैसे दादी नानी मन बनाए, बिल्कुल वही तरीका से आज मैं बनाए के कोशिश करें और स्वाद जो है बहुत बढ़िया रहिस हे। त चलो मैं आप मन ला परिचित करा देत हूँ कांदा भाजी से। ये देखो संगवारी हो, ये है कांदा भाजी। कांदा भाजी एकदम नार के रूप में फैलथे, जे दिखे में तो बहुत ही बढ़िया दिखथे, खाए में भी बहुत स्वादिष्ट होथे। कांदा भाजी ला अलग-अलग प्रकार से बनाए जाथे, जैसे चना दाल के संग म, राहेर दाल के संग म, बरी के संग म भी बनाथे संगवारी हो। अउ एला खट्टा के संग म, दही मही के संग म भी बहुत बढ़िया लगथे, या फिर एकर भुंजिया भी बनाए जा सकथे। त एकरा देख सकथव आप मन ह, बढ़िया उल्हा उल्हा कांदा भाजी हवय। त चलो फिर संगवारी हो, तोड़ लेथन अउ बनाथन एकर साग एकदम देसी अउ छत्तीसगढ़िया तरीका से आसान विधि के संग म। त मैं कहूँ कि आप मन के बीच जो है शेयर भी करना चाहिए। त आओ संगवारी हो, शुरू करथन हमर ये स्वाद ला। आशा करत हूँ कि आज के स्वाद आप मन ला जरूर से पसंद आही। अगर आप मन ला पसंद आथे त वीडियो ला एक लाइक जरूर करहू, शेयर कर दू अउ जो भी नवा आथे हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब कर दू। आओ फिर शुरू कर लेथन। एकरा देख सकथो संगवारी हो, मैं ले हों कांदा भाजी, ये अतका कन कांदा भाजी एकदम नरम नरम उल्हा उल्हा। त चलो फिर कैसे बनाना है मैं आप मन ला बता देत हूँ। कांदा भाजी ला तोड़े के तरीका है संगवारी हो, आप मन ह थोड़ा डंठल भी ले सकथो। अगर आप मन ला डंठल नहीं लेना है त केवल पान पान ला भी आप मन ले सकत हो, काबर कि एकर डंठल ह थोड़ा नरम है, एकर वजह से मैं डंठल ला भी साथ में ही ले हूँ। ये देखव आप मन ह। चलो फिर संगवारी हो बनाथन अउ देखथन एकर बर हमला का का सामग्री चाहिए होही। सबसे पहले तो हमला कांदा भाजी चाहिए होही, जेला मैं ले डरे हूँ, तोड़ के भी रख डरे हूँ। एकर अलावा हमला चाहिए होही बोइर, यानी कि सूखा वाले बोइर संगवारी हो, देख सकथो, जेला मैं धो के बढ़िया से रखे हवं। त आप मन ला पहले तो अच्छा कड़हा वाले ला छांट लेना है, मतलब कड़हा ला अलग कर देना है, साफ वाले ला ले लेना है। फिर चाहिए होही लहसुन अउ सूखा मिर्चा। एकर अलावा चाहिए होही हरियर मिर्चा, ये देखव आप मन ह। अउ हमला चाहिए होही टमाटर। टमाटर आप मन ले सकथो, थोड़ा ज़्यादा या कम भी ले सकथो। मैं लगभग चार टमाटर ले हूँ। एकरा संगवारी हो, 2 कप पानी मैं डाल दे हूँ कढ़ाई म, अउ पानी ला हमला सनसनान देना है, या आप मन तुरंत भी बोइर ला डाल सकत हव। बोइर ला अच्छा से देख लेना है, अउ जैसे देखा उबाल आही ना, वैसे हमला डाल देना है कांदा भाजी ला। एकरा भाजी दिखथे तो बहुत सारा, पर होथे कम संगवारी हो। एला हमला ढाक देना है अउ ओकर बाद बढ़िया से पकन देना है। थोड़ा ही देर में आप मन देखो कि भाजी ह बढ़िया से पुचक जाही अउ पकना शुरू हो जाही। जब ये थोड़ा पुचक जाही, तब आप मन एला पलट सकत हो कुछ ऐसे। अच्छा से एला पलटे के बाद फिर ढक देना है अउ अच्छा से पका लेना है। एकर से का होही, बोइर भी अच्छा से पक जाही अउ आपके भाजी भी अच्छा से पक जाही। ते देखो संगवारी हो, फिर से अच्छा से मैं चला देता हूँ और फिर से ढक देता हूँ। ऐसे करके एला बहुत अच्छा से मैं पका लूँ। कांदा भाजी बहुत जल्दी पक जथे संगवारी हो। एला बनाए के भी अपन अपन तरीका है। आप मन ए तरीका से बना के देखो, आप मन ला बहुत पसंद आही। एकरा देख सकथो, एला बढ़िया से छिदराते हुए खोना है ताकि सब भाजी पके अच्छा से। कुछ ही देर में देख सकथो आप मन ह, बहुत अच्छा से हमर भाजी हो चुके हे अउ पानी भी सूखे बर चालू हो गए हे, यानी कि बहुत कम मात्रा में पानी बचे हे। अब मैं एमे डाल दूहूँ टमाटर। टमाटर डाले के बाद में सब भाजी ला एमे मैं ढक दूहूँ ऊपर से कुछ ऐसे। अउ ओकर बाद फिर तोप दो संगवारी हो, थोड़ा ही देर में आपके टमाटर भी गलना चालू हो जाही। टमाटर के गलत ला हमला एला पका लेना है। ए तरीका से भाजी बहुत ज़्यादा स्वादिष्ट बनथे। एमे बहुत ही कम तेल के जो है इस्तेमाल होथे संगवारी हो, बघार के लिए बस। एकरा देख सकथव, मैं अच्छा से चला देथव भाजी ला छिदराते हुए। आप मन ह कलछुल के डंडी तरफ यानी पीछे तरफ से भी भाजी ला अलग-अलग करते हुए चला सकत हव। बहुत अच्छा से जब भाजी पक जाही, फिर हमला एला निकाल लेना है। ए तरीका से पकाए से बोइर एकदम अच्छा से पक जाथे अउ बोइर के स्वाद भी भाजी के अंदर काफ़ी अच्छा आथे। त देखो संगवारी हो, बढ़िया से ये हा हो गए, टमाटर ला भी उलट पुलट दे हूँ। अभी मैं डाल दूँ मैं स्वाद के हिसाब से नमक। तो चलो फिर नमक भी डाल देथन। नमक डाले के बाद में फिर से ढाक देबो अउ थोड़ा देर के बाद में ढक्कन हटा के देख लेबो। त एकरा नमक डाले से अउ टमाटर हा अच्छा से गल जाही। अउ जब आपके भाजी अच्छा से पक जाही, टमाटर भी अच्छा से गल जाही, फिर आप मन ला एक बर्तन में एला निकाल देना है। अउ ओकर बाद एकर बघार के तैयारी करना है। बघार बर आप मन ला चाहिए होही लहसुन, सूखा मिर्ची, हरियर मिर्ची। एकर अलावा आप मन ला कुछ भी नहीं चाहिए, यानी कि एमे हल्दी भी हमला नहीं डालना है। एकरा देख सकथव आप मन ह, सब भाजी अउ बोइर ला अच्छा से निकाल देबो। ये देख सकथव, आप मन बघार बर सेम कढ़ाई ले सकथव या फिर आप मन एला धो के भी ले सकथव या दूसरा भी बर्तन ले सकत हव। मैं सेम कढ़ाई म 1 चम्मच तेल डाल दूहूँ, काबर कि एमे बहुत अच्छा भाजी के स्वाद हे, जेकर वजह से सेम कढ़ाई ला मैं लेथव संगवारी हो। अगर धो देबो तब ये देखो बहुत सारे एकर स्वाद जो है निकल जाही, तो आप मन दूसरा भी ले सकथव, ये आप मन के इच्छा है। तेल गरम होही वैसे हमला डालना है लहसुन बहुत सारा, काबर कि लहसुन के स्वाद में बहुत बढ़िया आही। फिर हमला डालना है सूखा मिर्चा अउ अच्छा से एला होन देना है, यानी कि लाल होन देना है। अउ ओकर बाद फिर एमे हरियर मिर्चा ला भी डाल देना है। जब आपके बघार अच्छा से हो जाही, लाल हो जाही, ओकर बाद ही आप मन ला एमे भाजी ला झपाना है। ये देखो संगवारी हो, बढ़िया से होन देना है हमला, ये देख सकथव आप मन ह। अउ जब ये अच्छा से हो जाही, तुरंत ही हमला भाजी डालना है अउ तोपना है, जेकर से एकर स्वाद बरकरार रही अउ बहुत अच्छा स्वाद आही आपके भाजी म। ये देख सकथव आप मन कुछ ऐसे। भाजी ला डाले के तुरंत बाद ही आप मन एमे ढक्कन ला लगा देव अउ थोड़ा देर के बाद हटा के आप मन एला ऐसे खो देव। त ये देखव, आपके भाजी तो पहले ही पक चुके हे, संगे संग म बघार भी लग गे हे, त हमर भाजी ह बन के तैयार हो गे। 2-3 मिनट आप मन एला पका लेव, ओकर बाद बस उतार देव। बन के तैयार हे छत्तीसगढ़िया कांदा भाजी अउ बोइर, जो खाए म बहुत स्वादिष्ट होथे। ट्राई जरूर करू संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के बहुत ही पुराना स्वाद हे अउ बहुत प्रचलित हे, प्रसिद्ध हे। एक बार आप मन बना के देखो, आप मन ला एकर स्वाद बहुत अच्छा लगही। आप मन सोचो कि अतना कम सामग्री डले हे, ओकर बाद भी कितना अच्छा एमे स्वाद आत होही। बिल्कुल स्वाद आथे अउ बहुत बढ़िया स्वाद आथे। एकरा देख सकथव आप मन ह, बोइर अच्छा से पक चुके हे अउ ये बोइर ला खाए में बहुत अच्छा लगथे, काबर कि एमे नमक मिर्ची सब लगे रहिथे ना, त बहुत अच्छा लगथे। नजदीक से आप मन देख लो। ये देख सकथव आप मन अपन हिसाब से जतना मात्रा में भाजी बनात हव, ओकर हिसाब से ही आप मन ला बोइर लेना है। मैं कम बनाहूँ त कम ही ले रहे हूँ, अगर आप मन ज़्यादा बनात हव त बोइर के मात्रा भी आप मन ला ज़्यादा रखना है। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला हमर आज के ये स्वाद ह? पसंद आइस ना? जरूर से आइस होही, त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार।